भगत बीच पलटे नहीं। अरे। जुग पलटे अनंत। ऊंच नीच घर जन्म ले, फिर रहे संत का संत। संत। तो सजनो, सूरो देवड़ो बाबा रामदेव को भगत होयो हो, इण वास्ते बीरो नाम चाल्यो हो। सिरोही मारवाड़ रा मां सूरो और सालो दो भाई हा। पहली थोड़ा बहुत कामड़ा उल्टा करया। क्यों जका लोग भगत होया हा, देवता का होया तो, भगवान का भगत होया तो, बे पहली से थोड़ा सा कामड़ा बांगा उल्टा करेड़ा हा। क्यों बी बिना बांगो सुधार कोनी होयो। अरे। तो सूरो देवड़ो समझवान होयो और एक दिन आपके घोड़े माथे जीण मांडी। अरे। सूरे देवड़े की माता पूछो के रे बेटा, आज तू के काम करेगो? के माता, सूरबीरां को के काम है, वही मैं करूंगा। हूं कोई दूसरो थोड़ो ही है छेड़स्यूं। सूरबीरी को नाम लियो, मन में विचार करो, ले भाई, कामड़ा ओ तो उल्टा ही करेगो। माता समझायो के बेटा, ई सूरबीरी के मां कीं कोनी पड़्यो और तू भगवान का भजन कर ले। सूरो बोल्यो, माता, मैं राजवंशी हूं, मेरे कने सामान घणो ही है। ए भजन भाजन करे नी, ए करे कोई थकेड़ो भूखो है वो। अरे। मेरा वो पाटियो फिट बैठे कोनी। क्यों रे बेटा, भूखो के करे? बड़ा बड़ा राजा महाराजा बे भगवान का भजन करके पार उतर गया। और अनीति आछी कहानी हुए, समझायो। अनीति से जात है राज तेज अरु बंस। तीनूं ताळा दे गया रे बेटा रावण के रूप कंस। अनीति से जात है राज तेज अरु वंश। तीनूं ताळा दे गया रे बेटा रावण केरूं कंस। भगवान के सागे विरोधी करी, जको बे लारली कळी उठ गया। अरे। अर जका परमात्मा का भजन करया बे लोग अमर है, और जब तक धरती आसमान रहेगो जब ताईं बे अमर ही रहेगा। सूरो बोल्यो, माता, मेरे वो भक्ति भक्ति वालो काम नहीं हो जचे। कोनी। कोनी। तो सजनो, माता को कहणो नहीं माने और क्षिवाती अपने घोड़े माथे सवार हो गए और धाड़ां को काम पड़ावे। के तो वार्ता बणे के आपणी राम सभा। सुन। हाँ, पेलो धड़ो सूरे जोड़ियो रे। भगवान की जय हो। पहलो धड़ो सुरे दौड़ियो, गयो कोस 1000। अरे हस्ती लेव घूमता, लेव घोड़ों की बार। करला लेव सुरो जोड़े का अर लेव ढाल। तलवार। इतनी चीज ले परो और वापस अपने गांव सिरोही आ गयो। अब दूजो दिन उग्यो, फेर घोड़े माथे जीण मांडी। अरे। फेर माता पूछो के रे बेटा, आज के काम करेगो? अरे सागी। के माँ, काल काम कर्यो वही मैं आज करूंगा। माता फेर समझायो के रे बेटा, ए काम तेरा चोखा कोनी। और मैं तेरी माँ हूँ, माँ को केड़ो बेटो माने करे। सुरो बोल्यो, माता तू मने या बता दे भई आपणे फोड़ो किसी चीज को ज्यादा है। अरे। बे तने ल्या दूंगा, पर ओ भगती भगती वालो मेरे आगे नामड़ो तू ना ले करे। माता कहण लगी, रे बेटा चलो कोई बात कोनी, तेरे जचगी तो, पर तू और कठी उड़ जाई, एक दिल्ली मत जाजो। दिल्ली को नाम लियो, सुरो बोल्यो, माता के हो? हे बेटा, दिल्ली को जको राज है नी, वो बहुत कठिन है, इण वास्ते दिल्ली जाणो ठीक कोनी। सुरो कहण लाग्यो, माता आजकल नेड़े नेड़े गांव में घणो ही अड़ंगो है। अर मने दिल्ली की जरूरत पड़ी तो कोनी। अब माता ने तो या कह दियो, पर घोड़ा माथे सवार हो गए और रवानगी ली। उण टेम रे मां मन में विचार कर्यो, देखां सरी दिल्ली में के अड़ंगो है। अरे। तो किसी बात ही दिल्ली कानी रवाने और आगे काई लीला हुई। काम तो के जाने। गढ़ दिल्ली के मांय। अरे दिल्ली से लेव मेमद शाह मोलिया ओढ़ण का सिर पाग। गंगा जल लेवे घोड़लो और लेव पाटळ गाय। कवियों की कल्पना है, इतनी चीज ले परो और वापस अपनी गांव राजधानी में आ गयो वो। अब तीजो दिन हो गयो, फेर घोड़े माथे जीण मांड ली। माता फेर पूछो, के रे बेटा, आज के काम करेगो? बोले, वो सदाळो ही। अरे। तो माता फेर समझायो, के रे बेटा, केड़ो माने कोनी? के माता, केड़ो एक ही कोनी मानूं और भले कीं के राख, मान लेस्यूं। ओ भक्ति आळो कामड़ो नी, ओ मेरे फिट को बैठे। माता समझावे, माखी बैठी सेत पर और रही पाख लपटाय। उड़ने का सांसा पड़ा रे बेटा, लालच बुरी बला। क्यों तनो कामड़ो नी एक दिन सेजेगो, अर तू मेरो केड़ो मान ले। सुरो बोल्यो, माता, मान लूंगा, पर भक्ति को ना कही। माता कहण लागी, बेटा, भक्ति चलो कोई नी, तेरे न जचे तो ना करे, पर मेरो कहणो वही है, तू बापड़े कोई गरीब ने ना तंग कर ले। अरे। क्यों वो तो आगे ही मरेड़ो हुए। सुरो देवड़ो हंस्यो के माता, गरीब कणूं मैं लेऊंगा के, जे लूटस्यूं तो ही। बींके तो कपड़ा ही साबता कोनी है, टांका टांका रे, काच रंग शिबे लोडे फिरबो करे। जा मैं कीं कोनी केऊं। अब सजनो, घोड़े माथे सवार होके निकले उण टेम रा मां मन में विचार करो, देखां सरी गरीब कण कितो कड़गो है। अरे, जाता तो सही। पक्षी बाती गरीबां माथेड़ो होवे और आगे कांई लीलावा देखा। बात के जाने। बंसी वाले की जय हो। तीजो धड़ो सुरे दौड़ियो, लूंट्या चारण भाट। अरे। अरे आंख्यां से सुरो आंधो हो गयो और बींगे नैणा में नहीं रह्यो। उदास है। चारण भाट बाबा रामदेव की जात जावा, माघो महीनो, ठारी पड़ी। बां कण और तो कोई धन लाद्यो कोनी, घोड़िया हा। अरे। आटो लूण पाणी घालेड़ा, मार मार थपड़ां गी वे घोड़िया पोस लिया। चारण भाटां द्वारकाधीश बाबा रामदेव ने फरियाद करी, हे भगवान, म्हे थारी जात आवां हां और रस्ता के मांयने दुश्मन टकर गयो, म्हारा घोड़िया कोस लिया, भगवान म्हे कियां आवां? तो सजनो, भक्तों की करुणा बाबा रामदेव सुणी है, सुरा देवड़े के ऊपर दृष्टि गेरी तो कहे आंख्यां ऊं आंधो हो गयो। एकदम फ्यूज उड़्या। मन में विचार करो, ले भाई, आज खबीड़ ऊंधो खा लियो दीसे। अरे, अंधेरो सोयो नी। हाँ, अब इने बिने झांके घणो ही, मोटी मोटी आंख्यां पाड़ के, पण सूझे कोनी। जद खड़को किनायो, खड़को किना के सारे गयो। कने जाके पूछो, के रे भाईड़ो, थे कठे जाओ? बे बोल्या, भाई कठी को जावां, अठी बैठ्या। क्यों? के गुदड़िया ले आ गया तो विचार हिड़वा दिया थे, अने छोड़ जाओ तो टींगर पाळा मर जाए, ठा नी पड़े। अब म्हे तो अठे ही बैठ्या हां। अरे जावां कठे हां? के जावां तो रुणेचे। रुणेचे क्यां ने? के बाबा रामदेव की जात। अब बिने देवता आळा पासा को ध्यान कोनी, भई देवता के कर दिया, के देवता हुए। वो बोल्यो, रामदेव जी कुण है? मन में विचार करो, है तो जमा मूर्ख, इने ये ठा कोनी रामदेव जी कोई। के रे तू रामदेव जी ने जाणे कोनी? के केड़ा, मेरे सीध में आयोड़ो कोनी। अरे। रामदेव जी ने दुनिया जाणे। कलयुग रे मां कृष्ण भगवान साक्षात अवतार है और गढ़ राणूचा में बांगी धाम है। हरियाणा, पंजाब, मारवाड़ सब जगह माने आंगर बड़ा भारी परचा है। तो बोल्यो, भाईड़ो, मेरे तो सीध में आयोड़ो कोनी थारलो रामदेव जी। पर वो के करे भाई रामदेव जी थारलो? बे बोल्या, रामदेव जी अगर प्रसन्न हो जाए तो बहुत कुछ कर दे। आंधा ने आंख दे दे, पांगळा ने पांव दे दे, निपुत्रा ने पुत्र दे दे और निर्धनिया ने। वो बोल्यो, पुत्र पात्र की तो म्हाने तो जरूरत कानी, क्यों म्हे तो आज ते जायफळ की जात बैठ्या। अर जे ईश्वर थारो रामदेव जी है, तो मैं जन्म हूं आंख्यों आंधो, मने आंखड़ी दिराओ नी। अरे, झूठ मारे। मन में विचार करे, बड़ो आंख्यों आंधो है, पटपड़ी में सुई दियो खेंच के। आपणे जोगो तो आंधो ही है वो। अर केड़ा भगवान ने आंख दे दे तो आपणी गेल छोड़ दे। हाथ जोड़ के विनती करी, हे भगवान, ओ मूर्ख आंख्यां आंधो है, अर थे भगवान इने जे आंख दे दो तो म्हारी ओ गेल छोड़ दे। क्यों बाने तो ठा कोनी होनी, समझण में फर्क हो। एक बात याद आगी मेरे। कह दो नी। कोई भाई राम हो, अर बींगे लाडा कोडा नानी हो गयो। अरे। जद वो दादा कन गयो, पंडित जी कन जाके कहण लाग्यो, दादा, ओ। नानी होयो है, अर इंगो दादा नाम इसो राखणो जको आगे किंगो ही नाम न हुए। अरे, किंगो ही। दादे पांच चार नाम बताया, बोल्यो, नहीं दादा, ये तो सगळा का है। मन में विचार करो, अब के नाम रखां भाई, इसो तो कोई लारे रेड़ो ही कोनी। पर टीपड़े ने ऊंधो पकड़्यो, ऊंधो पकड़ के अर मन में सोचतो सोचतो बोल्यो, भाई तेरे छोरे को नाम है चौपड़। चौपड़ को नाम लियो और भाईड़ो खड़खड़ हांस्यो, वाह दादा वाह। चौपड़ का तो भैंस आळा के घरे वे, म्हारे तो कानी बकरी। अरे। पण चौपड़ तो होसी। अब सजनो नाम कढ़वा आगे आ गयो, भगवान का करणा होया, 2-2.5 साल बाद में एक बायली और। ओके। अब भाईड़ो भी सागणी दादा कन उठ गयो, जाके बोल्यो, दादा, बाईसा आए, पर आंगो नाम इसो राखणो है जियां आपणे आगे राख्यो। निश्चय। किंगी छोरी को नाम ने वे बिशो। दादा ने बींगो ठा हो, बींगो तो नाम तोड़ मचोड़ो करणो होसी की। अब सोचतो सोचतो बोल्यो, भाई जजमान, तेरी नानकी को नाम है बोबर। अरे। अकेड़ा क्यो दादा तो। बोबर को नाम लियो तो ही भाईड़ो हांस्यो, पण क्यो दादा, किंगी छोरी को नाम कोनी बोबर और। पण क्यो आओ कोनी। अब भाईड़ो घरे आ गयो, नामड़ा पक्का कर लिया। बांगा घरे दो बळदिया। अरे। जको बांगो नाम प्रेम हूं रखायड़ो, एकां को बटाउड़ो और एकां को घोटियो। अब वो चौपड़ की जवान हो गयो, जण बा टोकड़ियां चराण खातर जावे रोही में। अब वो तो एक दिन रोही गेड़ो, अर बांगे घरे कोई नासटू आ गयो। अरे, फिर तो। घरे आगे बैठ गयो। अब वो भाईराम तो घरे हो कोनी, नीर भी चौपड़ की माँ ही। पाणी झला दियो, चा बणा के झला दी। अब घंटो खंड बदीत होयो जण बण पूछ्यो के भाई, रोटी तने पहली झला दूं के चौपड़ आयां जीमसी? जद बो एरिया कानी 34 गांव उठेड़े आं कानूं आयो। अरे फिर तो, फिर तो। मन में विचार कर्यो, महीनो एक हो गयो लूखा टुकड़ा कंठ छुलांता ने। आज तो चौपड़ूं खा ल्यां। अरे, चीखणा उसे। बो बोल्यो, भाई चौपड़ आयां जीम ल्यां। अब वो चौपड़ टोकड़िया लेर गेड़ो, वो 5 बजे हूं पहली कियां आवे भाई। 2:30-3 को टाइम हो गयो, भाईड़ा मन में विचार कर्यो, चौपड़ ई गाम में कोनी बेटा, मंडी हूं ल्याण गया, रोळो की है। 5 बजे जद वो भाईड़ो आयो, टोकड़िया लेके चौपड़। जण वो बटावड़ो बळदियो नी, वो तातो घणो, वो तो यां आंगणा कानी मां आ गयो, अर वो घोटियो खेळिया कानी भाज गयो। जद बण बारणा में हेलो मारियो, माऊ ए! जण बण कह्यो, के हो बेटा? के तू ई बटावड़े ने बांधी, हूं घोटियो ले आऊं। जद वो भाईड़ो चौकी पर बैठ्यो मन में विचार कर्यो, देखी चौपड़ अब आयो है। अब और तो कोई उपाय हो कोनी। अर छिवरियो पड़्यो पूळियां को, छाळ मार के चौकी पर और बी पूळियां के मां बड़ गयो। अब वो बटावड़ो बळदियो जको बां पूळियां पर ही जार लाग गयो। जद बण कह्यो, मां, इने बांधे कोनी बटावड़े ने, पूळियां खिंडावे। अब बळदियो तो बींगे ऊपर लाग रह्यो, वो भाईड़ो बां पूळियां के मां। जद बा बींगी मां के, बेटा बांधूं के, मेरे खाख में बोबर है। बा छोरी कने तो के मेरे कने तो बोबर है, मने रेड़ बाळां पूळियां के मां। जद बण मन में विचार कर्यो, बोबर पूळियां में रेड़सी जण लाट उठसी अर मांई जगस्यां रे बा। भाज के बारे निकळ्यो, बोल्यो, बावड़ी को नाको है, मने तो लूखी ना जिमाओ भले। जद बण पूछ्यो के रे तू कुण है भाई? अर पूळियां में के करे? बोल्यो, रोऊं थारा जणीता ने। बांधा जोड़ो करो जण और के करूं तो? वो बोल्यो, थे म्हे तने क्यां में बांधां? तो तू कोनी बटावड़ा बांधी, हूं घोटियो लेऊं। के रे मैं तो म्हारा बळदिया की बात करी। ओ खुंडियो बळदियो नी, इंगो नाम बटावड़ो है। अर वो लारे गोरियो बळदियो है, बिंगो घोटियो है। जद बिंगे कीं दिमाग में आई, बण कह्यो, तो भाई थारा चौपड़ कुण है? के मैं हूं। अर बोबर? बोल्यो, आ बाई है। बोल्यो, सालो थाने कोई ब्राह्मण मिल्यो, वो ही बेवकूफ मिल्यो जको पूळियां में लकोंता फिरो लोगां ने। जो समझ में ही रोळो हो जे। अब कहे, बण तो ठा कोनी हो, बियो पहले आंधो के अब हो गयो। अब सनो बाबा रामदेव ने फरियाद करी है, तो के बाबा रामदेव चमत्कार परचो दिखायो सूरज देवड़े ने। एकदम दृष्टि गेरी, चार जणी आंख्यां खुल गई। दिसण लाग्यो, मन में विचार कर्यो, बड़ो रामदेव जी तो कोई तकड़ो है को। आज सुबह घरूं निकळ्या, जद के दर्शन खोटा हो गया, जको आ भगतां बांथिड़ो हो गयो। आज आपणे घरे चारस्यां, परभां कोई धाड़ा काम सोचांगा। अब घरां कानी रवाना होवे, आगे कांई लीला होवे, अर के आपणी राम सभा। बोले विष्णु भगवान की। हाँ। सायब तेरी सायबी प्रभु सब घट रही है समाय। एक ज्यूं मेहंदी के पान ज्यूं तो फिर लाली लखी नहीं जाए। अब कहे सुरो देवड़ो वापस घरां कानी रवाना हुए और रास्ता के मांयने कांई विचार हुए। का तो। बोलिए भगत और भगवान की जय हो। सूरो बां से चालियो, अब चल्यो घरां ने जाय। वाह, वाह। अरे सामा मिल गया है नैना पाणीड़ा में, शिव रे द्वारका रो। छोटा छोटा टाबर हा, रात भर जुम्मे जागण में जाया करता, थोड़ो बहुत ज्ञान हो, तोकड़िया बाछड़िया चरावता, लकड़ी को तंदूरो बणा राख्यो और बैठा बाबा रामदेव का भजन गावा। अब वो रामदेव जी आलो नाम सुणीजो। सूरे जेवड़ा मन में विचार करो, बेटो रामदेव जी देवता तो कोई तकड़ो है। क्यों? ए छोटा छोटा टाबर ही जाणे नी, पर आपां इनको पूरो सार निकालां। अरे। जद के करियो, होळे होळे छुप के बा ग्वाळियां के कने जाके बैठ गयो। अरे। भजन गा के बंद होया, जण भाज के सगळा ने पकड़ लिया। पकड़ के बोले, हाँ, अब बताओ, इतनी देर थे के करा? गवाळिया मन में विचार करो, ले भाई, ओ मूर्ख केड़ा किन्नू आयो है? अरे। कयो महाराज, म्हे तो बोळ करा। बोल्यो, बोळ तो करा, नी इता ही दिन करी, अब को करो? साची बताओ। के बाबा रामदेव का भजन गावा। कठे को रे थारलो रामदेव जी? थारले रामदेव जी को। ग्वाळिया मन में विचार करो, लारे किनी सेकतो ही आयो है। बोलो, रामदेव जी म्हारलो किसो कोई न्यारो थोड़ो ही है। रुणेचा का बतावे। अर के कर दिए? अबे टाबर अबे बोले, म्हाने केड़ा के कर दिए? ई चीज को तो म्हाने ध्यान कोनी। बोल्यो, ना ध्यान नी, जे थारलो रामदेव जी जे कीं ना कर दिया तो हूँ करूंगा। अरे। थाने पटक पटक मारसूं ही रोई गमा। ग्वाळिया मन में विचार करो, ले भाई, ओ सेकीन बातो जोर को आयो, डबल रोटी चा भेळी लेके। हाथा जोड़ी करी, बोल्यो, छोड़ूं तो कोई नी। कयो महाराज, कियां ही? बोले, एक विधि हूँ छोड़ दूं। के थारला रामदेव जी कनूं मेरलो घोड़ियो गुड़वा द्यो, अर हूँ थाने छोड़ द्यूं। टाबरां मन में विचार करो, रामदेव जी किंगा घोड़िया गुड़ावता फिरे। ओ मूर्ख बाना भाळे, मारसी। पर बा हाथ जोड़ के विनती करी, महाराज, अगर म्हे थारो नाम नहीं लेता नी तो ओ म्हाने कदी को मारतो नी, सदा ही सार कर टपे करे, कदी कीं को के नी। अर आज इने रामदेव जी आलो नाम सुणीजो नी, अर अण तो म्हाने पकड़ लिया। अरे। अरे महाराज, ओ कहे मेरो घोड़ियो गुड़ाओ, अब गुड़ाणो पड़सी। देख लियो चावो कियां ही हुए। क्यों बा लारा आंख्या मिलगी, मन में विचार करो, थोड़ी सी निश्चयता ठौर कर लिया। ठा ना वनी जण यही हुए विचार कोई। गातड़ हो, अर एवड़ की बाड़ी में हिल गयो। रोज को एक आधो जानवर चक लीजे। एक दिन ग्वाळिया मन में विचार करो, यां छोड़ां तो कोनी नी, आज आपां कोई विचार बणावां। बारणे के मां बाड़ी के ओदी खोद के बैठ गयो दरड़े के मां। अर जक दिन वो आपके परिवार ने सागे लियो। बोले, थारे कन आऊं नी जद कीं मालड़ो बासी हुजे। आज थाने सगण जिगे ले चालूं, आजो। अरे, दिखा दूं। अब बिंगे एक तो छोटो बच्चो, सजनो कवियों की कल्पना ही है बनाणिया ने। बी गादड़ को नाम हो अब्दुल्लो, अर गादड़ी को नाम हो चंदाबदनी, अर वो बच्चो बींको नाम हो सरवण। अब ये तीनूं चाल पड़्या, लार लारे तो बे माँ बेटो आवे, आगे वो अब्दुल्लो। बारणे ऊपर के छाळ मारी जण बी ग्वाळिये के सीध में आ गयो, ग्वाळिये ने पूंछ झल गयो। झाल के पूंछ र बुंकायो जचा के। जद वो गादड़ कहे के चंदा बदनी पूठी भाज्या, सरवण ले ले गोदी में, अब्दुल्ले ने तो चक्कर चाड़ दियो, कुण है केड़ा ओदी में, क्यों बीने दिस्यो कोनी। सीधो चक्कर ई चढ़्यो। जण कयो कुण है केड़ा ओदी में, तू तो पूठी भाज्या। जो ठह न वजन विचार यही हुए। महाराज को घोड़ियो गुड़ाणो पड़सी, नी तो म्हाने गुड़ासी। तो बाबा रामदेव दृष्टि गेरी है तो वो घोड़ो कहे, क्यों सच्चा मन ऊं कोई सुमरण करे नी तो भगवान बींको हेलो जरूर सुणे। घोड़ियो कूड़ियो भरियो, हाँ, इने बैठो करो दबादब। इंके धूड़ लागे आवा नी। नी ना, ओ घोड़ो पड़ियो जी थे पड़िया रोलो, खोड़ में कोई संभाळेलो कोनी। जिण टेम बाने विश्वास हो गयो कि जको घोड़ियो गुड़ायो है नी, वो सुओ कर जाणे। कयो बाबा, आज तो जियां ओ कहे जियां जियां करणो पड़ेगो। फेर दृष्टि गेरी, घोड़ो बैठो होयो। बैठो होयो जकी टेम मां सूरज देवड़े ने ज्ञान हो गयो के रे जो कुछ है वो भक्ति में है। अगर कोई भक्ति कर जाणे तो सनो घोड़े की लगाम पलेट के थापी लगा दी, जा घोड़ा, तेरो मेरो इतने ही दिनां को सिरसेंस करो, अब तू तेरे मैं तेरे। मने घणा ही दिन हो गया एड़ा कमाता ने, अब मैं भगवान की भक्ति जरूर करूंगा। तो बाबा रामदेव की भक्ति में लाग जाए है। अब आपके घरे भी नहीं गयो, रोही के मांई रहणो चालू हो गयो। दिन रात एक कोई तार लगा दी थी। तो सनो का महीनो होयो, 2 महीना होया, 3 महीना, चौथो महीनो होयो और भक्ति सफल हो गई। अन नर नर करो धोरिये पर ल्या ठाम गया तो। तले कौन तो बिचारा किरकिर हो जाए फिर, राव जी। तो कहे सूरज देवड़े ने भक्ति सफल हुई जण बाबा रामदेव आगे किसी भांति मिले है और कांई लीला हो। द्वारकानाथ की जय हो। सूरे ने सतगुरु मिलिया और श्याम रथ धरियो हाथ। अरे भगवा दीना बीने लुगड़ा अर के रस्तो दीनो बताए। बाबा रामदेव आगे आवाज लगाई है, अरे भाई तू कुण है? तो सुरो देवड़ो आंख्यां मीचे बैठो, बोले कोनी। एक बार कयो, दो बार कयो, तीजी बार हेलो मारियो जद बोलियो, रे भाई के बात ही? मैं तो सुरो देवड़ो, पण तू कुण, के है, के पूछे? अरे मैं पूछूं तू के काम लाग रियो है? अरे। के मैं भगवान की भक्ति करूं। बाबा रामदेव की माला फेरूं। तो भगवान द्वारकाधीश कहण लाग्या, वो मैं ही हूं, तू जको माला फेरे नी वो मैं ही हूं। देख कर बोल्यो, नहीं, तेरे जिसा जे भगवान हुआ नी तो मने घणा ही मिल्या। अरे। भगवान के नाम में ही तो तप है, बड़े बात छोड़ो, जो भगवान तो कड़क शो की। तो बाबा रामदेव बड़ के सागी रूप धारण करके आपको दिखायो। जद पगां में पड़ गयो, बोले, हाँ भगवान, अब मने तसल्ली होगी, हो तो थे भगवान ही। अरे। पर महाराज, थारे वास्ते माथा फोड़ी करता ने मने बहुत दिन हो गया, 4 महीना हो गया, मुश्किल मिल्या हो, अब मैं थाने छोड़ूं कोनी। भगवान द्वारकाधीश कहण लागे, रे तू के को छोड़े नी, मैं तने को छोड़ूं। इयां करे, सारा कुकर्म त्याग दे और मेरी भक्ति में लीन हो जा। सुबह शाम अगरबत्ती लगा दे, मने याद करे राखी, और तेरे में ओड़ी पड़ जे नी, जद तू मने याद कर ली, मैं तेरे हाजर ही रहूंगा। के ठा भगवान बोल्यो, कह दी, अब तेरे घरे चलो जा। क्यों, तेरी माता उडीके है। तो सनो सुरो देवड़ो भगवा वस्त्र लेड़ा आपके घरे पूग्यो। माता सामी खड़ी देखण लाग री, मन में विचार कर्यो, हाँ, आज तो मेरे बेटा ने कोई सच्चो माणस मिल्यो है। आदमी बणा के घाल दियो नी। अब के बठूं सामी आगे माता और कहण लागी, रे बेटा, ओ फैशन। के माँ, ओ फैशन बहुत दोरो मिल्यो है। बोली, रे बेटा, मैं तने पहली कह्यो नी। बोल्यो, जद मने ठा कोनी फैशन में कितो गुण है। अब मने ठा पड़्यो है, अब वो फैशन छोड़ूं कोनी। अरे माता, तैं बतायो जद को मेरे याद होतो तो आज तने मैं के ठा के कर देतो। क्यों? आ तो बड़ी बात है कि बचपन में अच्छे कार्य लागिए तो वो बड़ो है तो ही वो कहे, अच्छे कामां का तो अच्छा ही नतीजा होवे। तो किनकी योग तो हो जे, जियां कोई बिश्नोई राजू भाई आळा दाईं झूंपड़े के मायने सूत्यो और सारा सारा पोता खेला। अरे। अभी झूंपड़ा में बो तो सूत्यो और कोई ऊंदरा को बिल हो, वो ऊंदरो दाब पड़ेड़ो ऊपर कर लंघ्यो। बिश्नोई के ऊपर के टिप्यो जण वो बूढ़ियो रोयो। रोयो जण पोता पूछ्यो के दादा काई होयो? के मेरे ऊपर ऊंदरो टप गयो। बे बोले तो फेर के हो गयो? बोले यूं तो की को होयो, पण बेटा रस्तो पड़े। काले टरबा टप सके हट कर। तो जद मने ठा होतो तो माता आज ने मैं के ठा के कर देतो। पर अब मैं भगवान की भक्ति करूंगा। तो सनो गांव के किनारा पर जाके बाबा रामदेव को मंदिर बणा लियो है, जियां आपणे मंदिर है जी। और के भक्ति में लीन हो जे, दिन रात बाबा रामदेव का गुण ज्ञान ही करे है। तो सुरो देवड़ो भगत होयो उण टेम रे मां, पहली दिल्ली के मां बादशाह ही। तो दिल्ली के मां बादशाह हो, बींको बड़ो तप हो, सब राजा महाराजा जाके र बीकण मुजरो करया करता। तो दरबार लागेड़ो, सब राजा महाराजा कट्ठा होएड़ा और बादशाह को एक चंद नाम भाट हो, वो आगे एक शिवांती दुआ केवे के सामे प्रश्न हो के बादशाह कह के आपणी राम सभा। सुण ले। भगत और भगवान की जय हो। के दूए का पूरा 150, एकलंग 80,000। मांग सके तो तू मांग ले चंदा, आज तन टूठे दिल्ली को दरबार है। हे चंदा, आज मैं तेरे पर प्रसन्न हूँ और तू कोई वस्तु मांगे तो तेरे वास्ते हाजिर है। चंदो कहण लाग्यो, महाराज, मेरो तो काम है दूहा कहण को, और मने कीं को चाहिए। के रे चंदा, मांग। के नहीं। तीजी बार फेर कह्यो, रे चंदा मांग, मैं आज प्रसन्न बहुत ज्यादा हूँ। चंदो बोल्यो, तो इयां करो, ज्यादा प्रसन्न हो नी, पहली तो बाचा देवो। अब कहे बादशाह ने बाचा में ले लिया। बाचा में लेके कहण लाग्यो, मने एक चीज को चाहिए, तो चार चाहिए। कुण सी? तो किसी भांति चारूं वस्तुओं का नाम बताओ और आगे कह ली रहा। द्वारकानाथ की जय हो। कह्यो महाराज, ए चार चीज चाहिए मने। मेमन सा मोळियो, ओढ़ण का सिरपाक, गंगाजल, घोड़लो और पाडल गाय। बादशाह मन में विचार करो के ए वस्तु तेरे कन कोनी जणा तन दुश्मन मेणो। अरे। थोड़ी देर बोल्यो कोनी, चंदो तातो घणो, कहण लाग्यो, महाराज, देवो जो तो दवादव वस्तु दे द्यो, अगर नहीं द्यो तो ऊंची आंगळी कर द्यो, थारे बरगा घणा ही है देण वाळा। इयां कह्यो, बादशाह ने मौको मिल गयो। के हाँ चंदा, ए चारूं वस्तु ले आके मेरे पेश कर दे, अगर नहीं हुई तो कच्चा बचन घाल घणे में तेल उड़ा दूंगा। तेल को नाम लियो तो चंदा को तोरण भूज गया, मन में विचार करो, रोळो पड़ गयो। अब आपां ल्यां से कठूं। हाथ जोड़ी करया, बोल्यो, महाराज, किए? बोल्यो, ए है, चारूं वस्तु ल्याके मेरे पेश कर दे। तो जण मोहलत के मांग ले। चंदे बड़ के 6 महीना की मोहलत मांग ली। महाराज, मैं 6 महीना पहली पहली ल्यागे और चारों वस्तु थारे पेश कर दूं, अगर नहीं हुई तो थे थारलो काम कर लिया। तो सुनो, दिल्ली हूं रवाना हुए और किसी भांति भगवान का स्मरण करतो करतो और सीधे रस्ते सिरोही मारवाड़ रे मायने पुगे और आगे कांई लीला है। भगवान की जय हो। गढ़ दिल्ली से चालियो सिमरे सरजनहार। अरे भली करी मेरा सांवरा, तने भूलूं पल भर नाय। दिल्ली रवाना होयो, प्रभु ने याद करे, भगवान, हे दीनानाथ, मेरी अवकल अवकल नौखा पार कर देई और मैं जिंदगी भर तने भूलूं कोनी। तो सनो इयां भगवान का सुमरण करतो करतो और के सिरोही मारवाड़ में आग्यो। गांव के बाहर पासा मंदिर हो बाबा रामदेव को। मन में विचार कर्यो के अठे भगवान को मंदिर है, आपां ई मंदिर में चालां। तो भगवान की पूजा करे सेवक, बिंगे पल्ले दया भी है, तन वो गेड़े ने आवेश जरूर देगो। तो सनो मंदिर में आयो है, उण टेम रे मां सुरो देवड़ो माळा फेरो, लारे पासा हाथ जोड़ के खड़े गयो। अब माळा फेर के लार ने तकायो, जो लारी हाथ जोड़े खड़्यो। सुरे देवड़े पूछो के रे भाई, तू कुण है? के महाराज, मैं हूं तो माणस ही। माणस तो तू है, किसो तेरो गांव है, के नाम है, कठूं आयो तू? कियो महाराज, गांव नाम को के करो थे? अर थे यां करो, भजन गाए राखो और मैं सुणे राखसूं। कियो नहीं, गांव नाम तो जरूर बताणो पड़ेगो। तो किसी बात ही आपको पतो ठिकाणो बतावे है और आगे की के वार्ता बनेगी। हाँ तो। मोर मुकुट बंसी वाले की जय हो। हरि राम दादे की जय हो। इसी बात ही पतो ठिकाणो बतायो, बोले, महाराज, मैं तो दिल्ली हूं आयो। दिल्ली सुरो देवड़ो गेड़ो, मन में विचार कर्यो, बहुत दूर हूं आयो है। अरे भैया, कोई रसोई पाणी? कियो महाराज, कोई रसोई न कोई पाणी। क्यों? दिल्ली हूं चाल्यो जद को कोई रस्ता में तने रोटी जिमाणी मिल्यो कोनी? बोले, मने तो मिल्यो कोनी। तो आजा यां कर, घरे चालां, पहली तने भोजन करवास्यूं और बीं बाद में आपां हताई करांगा। भोजन को नाम लियो जद मन में विचार कर्यो, थोड़ी जांच करां दिखाणे। भाई सीधो ये टल्ली खड़कावे है कि कीं हाथ पल्ले ही है। कियो महाराज, मेरी रसोई करड़ी घणी है, अर थे करा को सको, मने थे यां करो, निरणो ही हिरण दो। रसोई करणी? बोले, हाँ। और थोड़ी बहुत तो महाराज मेरे रंगत हुवे कानी, क्यों? पूरो धापर जीमे बिना रंगत बैठे ही तो कानी नी। और मेरे नेम है महाराज, हूँ रोटी जीमूं जणो पूरो धापर ही जीमूं। अरे। क्यों, नेम भी होवे है कोई। भाई राम हो, अर बण आपको व्रत राखणा चालू कर दिया। अरे। व्रत राखणा चालू करया, जण प्रतिज्ञा धार ली भई आपां व्रत खोलां जद का तो दो संत हुवे महात्मा। अरे। अर या हुवे दो ब्राह्मण। पहली बार में भोजन जिमा के भी बाद में व्रत खोलां। तो सजनो, एक दो व्रत करया जद सीध पीगी भई गाम गा मां ना ही तो संत और ना ही ब्राह्मण। एक दिन व्रत राख्यो और ब्राह्मण ही कोनी मिल्या और महात्मा ही कोनी मिल्या, व्रत सरण व्रत टप गयो सीधो ही। अरे। अब ग्वार को टेम हो, खेत के मां ग्वार बाढे। दूसरो दिन छिपण लाग्यो, कोई कोनी है। मन में विचार कर ले भई मरस्यां। अब आ घर धिराणी बा स्याणी, मन में विचार करो, आंख बैठ गई अर पार पड़े कानी। जद बण कयो, स्याणो भाई, साच कैला तो हूँ थाने कठूं ल्या दूं, पण एक विधि बता दूं। बण कयो, दबादब बता बाळ, नहीं तो मरस्यां। नेम ही तो नी टूटणो चाहिए। जण बण कयो, मैं थाने दो ब्राह्मण बणा दूं आटे का। अरे। अर थे बांगे भोग लगा के पहली अर फेर व्रत खोल लिया। बण कयो, घणो ही आछो, दबादब बणा। अब बण फूट रा घड़ के ब्राह्मण बणाया, नाक नक्शा का सूणा, सणे हाथां बणा दिया। बणा के चोखा कळकळा के तेल, भी तेल के माखर काढ लिया। इतनी दो ब्राह्मण साच कैला आ गया। सामे गळी में आवता देख्या, बोले, देखी, नकलियां के खोले, हम तो असलियां खोलस्यां। आ गया नी। सामे जाके पगे लाग्यो, आओ, आओ दादा, आओ, म्हारे घरे भोजन करो। दादा इयां फिरे ही है। भूखा ही। दादा मन में विचार करो, ठीक मिल्यो नी गळी में। अब टड़क टड़क चाल के आपको लार लार उठ्या। भाईड़े ले जाके मकान के मां बिठा दिया। अब वो भी आपकी घर धिराणी ने कहण लाग्यो, थोड़ो सामान रो कम है, हूँ और लियाऊं, कीं थे बणाओ। अरे। अब पंडित जी दोनों बैठा हथाई करे मां, अर बा आपको कोई लगाण पाणी बणावे जीमण वास्ते। जण बी रसोई की, अर बे दादा बैठा बी मकान की मोखी लागे एक। जण छोटो सो छोरो बैठ्यो कने, महेंद्र आळे दाईं। बो कहे के माँ, के हाँ बेटा, के माँ तू कह तो हूँ एक बामण खा ल्यूं। बो थाळी में पड़्या बे बामण दोनूं पळपळाट करे, बिने दीसे। बण कयो, माँ तू कह तो हूँ एक बामण ने खा ल्यूं। जद बांगे पंडतां ने सुणीजी बात नी, बे बोले, ठम ठम, खाणे की बात कियां करे? किनाया बे, जद बा छोरे की माँ कहे, बेटा थोड़ो सो ठम जा, तेरो बाबो आ जे, एक ने तू खा ले, एक ने तेरो बाबो खा ले। पंडित जी मन में विचार करो, ले भाई, सिरावण करसी आपणो तो। भाज के बाहर आया, बोले, कोई लोटो देवो नी, फिर का आस्यां। अब लेके लोटो, थोड़ी देर तो होड़ो होड़ो चाल्या, पछे लोटो तो दियो फेंक, मोटो ताल हो। बी ताल माखर कोक उपड़्यो आप। अब वो भाईड़ो आयो, पूछो, पंडित जी किन गया? बोले, इन्ने गया। अब वो 2-3 दिनां को भूखो, मन में विचार करो, घड़ी हथाई ना लाग जे। अब वो लारे गयो तो ताल माखर बग्या भाज्या। जद वो लारे भाज्यो का दादा, ठमो, ठमो, मैं तो 3 दिनां को भूखो हूँ। बा मन में विचार करो, एकलो ही जीमसी। ज्यूं महाराज मेरे आ प्रतिज्ञा है, हूँ धापे बिना रंगत होया कानी, थे मने रसोई करा कर सको। मेरे टेम को प्रोग्राम बोळो लागे, करे कितोक लागे, तो किसी बात बतावे और के आपणी राम सभा सुणे। बोले विष्णु भगवान की।